हेलो ऑल ऑफ फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल ओडिशा यूनिवर्स। तो फ्रेंड्स आज नोटिफिकेशन रे आम जानी ना आपनकर कॉमन पीजी एंट्रेंस टेस्ट बा आपनकर सीपीटी जहाँकि आपनकर कोन से आपनकर ऑनलाइन डेट कोन आपनकर रहइबो के पिला माने याको आवेदन कर परबे, ग्रेजुएशन आपनकर कंप्लीट होई जिना नाही कोन सब डिटेल्स रे आम आलोचना करनबा। तो फ्रेंड्स वीडियो को स्किप न करी शेष पर्यंत देखंतु एवं ता पूर्व कहि रखिबे फ्रेंड्स जदि आपण हम चैनल रे नुआ ताले वीडियो को गोटे लाइक करंतु, चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस करंतु एमितिया लेटेस्ट नोटिफिकेशन वीडियो सर्वप्रथम पाइबा पई। तो देखो फ्रेंड्स सेठारे आपनकर सीपीटी बा आपनकर कॉमन पीजी एंट्रेंस टेस्ट रो आपनकर नोटिफिकेशन आसी सारी जहाँकि आपनकर न्यूज पेपर रे पब्लिश हो सारी किंबा आपनकर जो आपनकर ओडिशा आपनकर सैम्स ओडिशा gov.in NIC रे आपनकर gov.in रे पब्लिश हो सारी। तो देखो एठारे आपनकर 2 अगस्त आपनकर 2021 ठार यार आपनकर ऑनलाइन टा आवेदनटा आरंभ रोची एवं लास्ट डेट देखो एठारे आपनकर 14 अगस्त 2021 पर्यंत यार लास्ट डेट रोची। हॉल टिकट बा हॉल टिकटा पाइबे जहाँकि आपनको 20 अगस्त रे आपनकर मिलिबो एवं आपनकर एग्जाम एंट्रेंस एग्जामटा रहिबो आपनकर 2021 पई शिक्षा वर्ष पई 23 अगस्त रु आपनकर 3 सेप्टेम्बर मध्य यार एग्जामटा तापर देखो आपनकर 5 अक्टोबर सुधा आपनको कोन करबा को पड़िबो ना आपनकर 5 अक्टोबर सुधा आपनको ग्रेजुएशन मार्क अपडेट करबा पई पड़िबो। देखो एटारे आपनकर जो पिला माने आपनकर ग्रेजुएशन सारी चंदी बा रिजल्ट आसी नै सेमाने मध्ये याको अप्लाई करि परिबे बा अप्लाई करि परिबे एवं रिजल्ट आसी सारला परे आपनकर जदी 5 अक्टोबर भीतर रे आपनकर रिजल्ट आसी 11:45 सुधा आपन याको अपडेट मध्ये करि परिबे। आपनकर मेरिट लिस्ट आसीबो जहाँकि आपनकर 12 अक्टोबर आपनकर 2021 रे ही आपनकर प्रकाश पाइबो। 12 अक्टोबर रे आपनकर 2 PM सुधा आपनकर मेरिट लिस्ट आसीबो। तापर आप देखो आपनकर मेरिट लिस्ट आसी सारला परे तापर आपनकर चूज फिलिंग रहइबो जहाँकि आपनकर एप्लिकेशन द्वारा आपनकर एप्लिकेंट माने आपनकर 12 अक्टोबर आपनकर 17 अक्टोबर भीतर ही रहइबो। तापर आपनकर पब्लिकेशन कोन रहइबो ना आपनकर फर्स्ट सिलेक्शन राउंड फर्स्ट राउंड रहइबो जहाँकि आपनकर 22 अक्टोबर रु आपनकर फर्स्ट राउंड रहइबो सिलेक्शन। तापर आपनकर एडमिशन फी डिपॉजिट रहइबो जहाँकि आपनकर केते आपनकर 22 अक्टोबर रु आपनकर 25 अक्टोबर 5 PM सुधा आपनकर ऑनलाइन डिपॉजिट आपनकर साम्स पोर्टल रे ही आपनको करबा को पड़िबो। तापर आपनकर एडमिशन फी डिपॉजिट कर सारला परे आपनकर फर्स्ट राउंड आपनकर सिलेक्शन रहइबो जहाँकि आपनकर 22 अक्टोबर रु आपनकर 28 अक्टोबर आपनकर 5 PM सुधा आपनकर रहइबो। तापर आपनकर एडमिशन सरी सारला परे आपनकर कोन रहइबो आपनकर देखंतु स्लाइड अप फ्रॉम आपनकर स्लाइड अप ऑप्शन टी रहइबो जहाँकि आपण अन्य कोनोसी जागा जदी स्लाइड अप करबा पय चाहिबे ताहाले करि पारबे जहाँकि आपनकर 23 अक्टोबर आपनकर स्टार्ट रहइबो एवं आपनकर 29 अक्टोबर पर्यंत एहा आपनकर शेष रहइबो। तापर देखो फ्रेंड्स सेटारे आपनकर फर्स्ट राउंड सिलेक्शन सरीला परे आपनकर सेकंड राउंड सिलेक्शन रहइबो जहाँकि आपनकर सेकंड राउंड सिलेक्शन देखो आपनकर 4 नवेम्बर ठारू आपनकर स्टार्ट रहइबो जहाँकि आपनकर 11 PM सुधा आपनकर स्टार्ट रहइबो आपनकर सेकंड राउंड सिलेक्शनटा। सही परि आपनकर सेकंड राउंड आपनकर डिपॉजिट एडमिशन फीस मध्ये आपनको जमा करबा पई पड़िबो जहाँकि आपनकर देखंतु 4 नवेम्बर ठारू आपनकर 7 नवेम्बर पर्यंत आपनकर समय रहइबो। तापर आपनकर रिपोर्टिंग टाइम सही परि आपनकर रिपोर्टिंग टाइम मध्ये रहइबो एप्लिकेशन पई आपनकर सेकंड राउंड सिलेक्शन परि जहाँकि आपनकर 5 नवेम्बर आपनकर 9 नवेम्बर आपनकर 5 PM सुधा रहइबो। तो फ्रेंड्स यही परि भाबरे आपनकर सीपीटी एग्जामटा रहइबो देखंतु एटारे आपनको डिटेल्स मैं आपनको जणे देइजी। तो फ्रेंड्स देखो जो पिला माने आपनकर इच्छुक रहउचंती एही एंट्रेंस पई बा जे माने ग्रेजुएशन सारी सारिचंती जे माने कर एग्जाम मध्ये हेबा को जाउची रिजल्ट आसी नै पर्यंत ओडी देबार किछु नै से माने मध्ये एप्लिकेशन आवेदन करि पारिबे। फ्रेंड्स यहा दिला आपनकर हायर एजुकेशन डिपार्टमेंट तरफ रो आपनकर नोटिफिकेशन डी जहाँकि आपनकर सीपीटी आपनकर एंट्रेंस बा आपनकर पीजी एंट्रेंस पई नोटिफिकेशन डी रहिची। तो फ्रेंड्स जदि वीडियोटी भल लागिथाय ताहेले वीडियोटी को गोटे लाइक करंतु, चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन को प्रेस करंतु एमितिया लेटेस्ट नोटिफिकेशन वीडियो सर्वप्रथमे पाइबा पई। धन्यवाद।